मोगाच्या भाव बहिणीनो, आमचो लाडको फादर शिंगारे ह्यो जेन्ना समन दिता म्हाका बरें वाटता, कित्याक तो हिस्ट्री प्लस सायन्स इज इक्वल टू सोल्युशन अशें कितें तरी ते करता. पण तो व्हडलो सरमन तेणें करूंक ना, शॉर्टकट. आणि तेजे एक म्हाका बरें वाटलें की तेणें समोसे स्टार्ट केले, कितें तरी स्टार्ट केले, बरें आहा. पण हेच म्हाका सांगता, आमी लोकां कोण माझ्या सारके ना आणि कोण गरीब लोक असतात ती 400 रुपये खर्च करून रिक्षान येतात. बस मिळत ना सकाळची, रिक्षान देवासाठी येतात. म्हणून फादरीन बरे शर्माव सांगूचे, शर्माव असे सांगायचे जे जेजूचे जे बायबलमध्ये लिहिलेले असा त्यात त्यांनी सायन्स वापरूचे, हिस्ट्री वापरूचे, लोकांचा फायदो जावंक जावो. नाहीतर तुम्ही इन द नेम ऑफ द फादर करूंक लागले तर ते सगळे त्याचे काय मिनिंग ना. फादरांचो शर्माव जो असता तो बरो जावो, लोकांचो फायदो जावंक जावो. दुसरें कितें आसा की आमी जेन्ना चर्चमध्ये येता तेन्ना आमकां पाणी जे उदीक असता ते बरें मेळूंक जाय, वॉटर बरें मेळूंक जाय पिवंक. परत ब्रेकफास्ट मेळूंक जावो, म्हणजे मिनिमम 10 रुपीज ब्रेकफास्ट फोवे आणि तुमकां कितके एक्स्ट्रा दिवचे आसा तुम्ही दिवं शकतात, म्हणजे ब्रेकफास्ट मेळालो. परत आमच्या लोकांचो फायदो जावंक जावो. जी लोकां चर्चमध्ये येतात त्यांचं ॲडमिशन फटाफट हे ना त्या फादरची लेटर घेऊन ये. तुमचे बॅप्टिझम सर्टिफिकेट झाले का ना, विषय कट. बॅप्टिझमचे झेरॉक्स झाले, विषय कट. त्या फादरची लेटर घेऊन, अरे त्या फादरची लेटर घेऊ वचूक आता कोण तरी गोव्याक आसलो एखादा मनीस, ते लेटर हाडूक कितको वेळ जातलो, कितको पयसो लागतलो. त्या लेटरचे व्हॉट्सॲपवरून धाडले, कलर झेरॉक्स झाले, विषय कट झालो. ते ओरिजिनल जाय अशें नाका, हे तुम्ही करूचे ना. आणि जेन्ना आमी म्हणजे आमच्या लोकांचो फायदो जावंक जावो, फादरांनी कितें करूंक जाय, लोकांक जेन्ना लोकां जेन्ना मिसाक येतात ना तांकां बरें वाटूंक जाय. एक फादर आमचो फायदो करतलो. फायदो म्हणजे कितें, आमच्या भुरग्यांक की कॅटेकिझम क्लास बरोबर तुमचे CETचे एग्जाम, स्कॉलरशिपचे एग्जाम जे थोडे आसतले तेजेत, म्हणजे हायलाइट्स द थिंग्स फॉर द स्टुडंट्स. परत कितें ॲडमिशन, व्हडले कॉलेजीस आसता त्याचं ॲडमिशनचे कशें आसता ते सांगूंक जाय. म्हणजे जेन्ना आमी येता ना चर्चांत येता तेन्ना लोकांक बरें वाटूंक जाय. हां, आमचो फादर कितें तरी बरें शर्मा सांगतलो. तुम्ही ते घसटपिटीक ना जेजून हे केले, जेजून ते केले. अरे जेजूक कित्याक मारले तेची हिस्ट्री जाय. जेजून एवढे कष्ट कोणासाठी केले, आपल्या लोकांसाठी. थंयसर कितें आसलेले, हेरोद राजा आसलेलो किंवा ती स्लेवरी डिनेस्टी आसलेली थंयसर. स्लेवरी इस्रायल जी इजिप्ट आसा, स्लेवरी म्हणजे स्लेव्स आसलेले, त्यांच्या विरुद्ध जेजू आसलेलो म्हणून जेजूक मारलो. परत सॅबॅथ डे आसलेलो. सॅबॅथ डे म्हणजे 7th डे सॅटर्डे कोणी काम करूचे ना. जेजून तरी पण लोकां येऊन कितें करत आसलेली, जेजूक सांगत आसलेली आमकां हेरोद राजा असो करता किंवा ते डिनेस्टी जे किंगशीप अशें करतात ते ऐकत आसलो. जेजू त्यांचे लोकांचे ऐकत प्रॉब्लेम ऐकत आसलो. आणि त्यांचो नियम आसलो सॅबॅथ डे आसना त्यांना कुठलेंय काम करूचे, जेजू काम करत म्हणून जेजूक त्यांनी कुसार टांगलो. कळ्ळें, ही हिस्ट्री आसा. म्हणजे जेजूक कित्याक टांगलो, जेजूक कित्याक कुसार मारलो, काय तरी हिस्ट्री आसा. हेजी हिस्ट्री आसा. देवाक कोण मारूं शकता कितें, देव आसा तेका कोण मारूं शकता ना, मारूं शकत. म्हणून फादरांची जे शर्माव आसता त्या शर्मावात शॉर्टकट 25 मिनिट्स 20 मिनिट्स शर्माव. बायबलातले थोडे, त्या बायबलात शिकले ते हिस्ट्री, सायन्स आणि आउटपुट असे जाय. आणि लोकांनी एन्जॉय करूंक जाय की आमी मिसाक गेले एन्जॉय. हा फादर आमकां कितें बरें सांगतलो, देवाचें बरें सांगतलो. आमच्या लायफान जे काय आसा आमच्या लोकांक खूप कश्ट असता, त्या कश्टातले लायफ जे लोकांचे जे काय प्रॉब्लेम आसा ते कशे सॉल्व करूचे, हे असले कितें तरी सांगूंक जाय. हे लेटर घेऊन ये, ते जायच, हेच जायच, दॅट इज रॉंग. व्हिडिओ व्हडलो जाता.